हमारा आज ले ई बात ना बुझाइल कि साइन थीटा कॉस थीटा टैन थीटा के उपयोग पढ़ाई छोड़ के कहीं अउरी बा कि खाली लइकन के पीटे के साजिश रहल हा स्कूल में। ई भोजपुरी गाना गावे वाला लोग तो अजबे तबाही मचा के रखले बा। हम लोगन से बतावत बतावत परेशान हो गइल बानी कि सुनो भाई, आरा जिला ना हो, आरा खुद भोजपुर में बा। हम बुद्धि के बहुत तेज आदमी हई, बाकी अपना पर घमंड ना करेनी। कल दो आदमी में झगड़ा होके बंद हो गए, तब हम दोनों आदमी के बैठा के आपस में समझाई, तब जाके मारपीट चालू भुए। आज हम एगो लड़की से आई लव यू बोले के कहनी है, तो वो कहती है कि रुको जाके दीदिया से बोलतानी। हम कहने कि ना रे पागल, तोरा दीदिया के नंबर तो हमारे लगे 1.5 साल से बा, पता ना काहे हमके गाली देवे लागल है। कहे वाला झूठ कहेला कि मेहरारू के पासे दिमाग ना होला। मेहरारू तो इतना सातिर होली से कि गांव भर के झगड़ा के बात बतिया के अंत में कहेली से कि छोड़ हमनी के से काम मतलब बा।